राज्य के कृषि मंत्री रामविचार नेताम ह उत्तराखंड के कृषि मंत्री गणेश जोशी ले करिन हावे दिल्ली म सौजन्य मुलाकात। दोनों राज्य के कृषि अउ किसान मन के फायदा के सेती आपसी सहयोग के करिन हावे चर्चा। छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रामविचार नेताम ह आज नई दिल्ली प्रवास के दौरान एक कार्यक्रम के मौका म उत्तराखंड के कृषि मंत्री गणेश जोशी से सौजन्य मुलाकात करिन। ए मौका म दोनों मंत्री मन अपन-अपन राज्य में कृषि के विकास से संबंधित मुद्दा के बारे में विचार विमर्श भी करिन हे। श्री नेताम और श्री जोशी ह आधुनिक खेती के तकनीक और सरकारी नीति के प्रभाव के ऊपर भी चर्चा करिन, जेकर से किसान मन के मौजूदा समस्या के समाधान हो सके और उनकर जीवन स्तर में भी सुधार लाए जा सके। ए भेंट के दौरान दोनों मंत्री मन कृषि क्षेत्र में आपसी सहयोग और अनुभव के आदान प्रदान की संभावना के बारे में भी विचार करिन, जेकर से दोनों राज्य के किसान मन ला फायदा हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।